अब सोची सोचे अरे हाँ सोची अब ये भैया कभी से चिल्लात रहे ठीक बा कहता ना मनीषा बुचियो हम कुड़ा के सुत रही लुकाई रही अरे हई का दशा कइले बडु हो का करी उन भैया रहन छतो पे ना अब उतर रुको हो अब हम रुक लेते तारा के अब रुक ले बना अब और अब ये भोसन जी आजा रुको हे भगवान हे तना अन्हार हो गइल बताव एको बार अभी फोन ना करला के 9:30 हो गइल जा तनी फोन करे आज बुलाए मुंगरा के देखो तनी के माना करता एबर कोई दिन के ना आइम न तब इनकरा हम बताओ तनी तो बात ना भैया ने खन हेलो हेलो यार बोले लन का है ना यार हेलो इतना रात हो गई एको बार फोन कैला हन इंगरा खाती घर से बाहर ही निकल के बात करे के पड़ता आज बार ना उठाइयो ना भेंट करियो ना ते बार इंगरा हम बताओ तनी हेलो हेलो हां हेलो हां सुना बोलो हां सोना मत कहो ठीक बेटे ना फोन कैला पे भाव चखता तोहरा बोल पगली हैं तरे का के ले रही कि फोन करिए 9:30 बजे आके 10 बज गई अरे तनी काम में बाज में भैया बोल देलो हम कुछ काम हम करे के तो कहां बाड़ू अच्छा कहां बने घर ही ना राम और कहीं थोड़े ना जाई काहे से खिसिया के बोलते हो काहे ना खिसी आई और वैसे इंक तोहार मन रही ना तो तू 12 बजे रात फान के छदवा लिया जल भेंट करे हमार मन रही ना कोनो काम में बानी बाद में करी ह ते पगली तोरा खातिर जान हाजिर में तू का कह देली टाइम के रे हां तो इतने जब प्यार करेला ना बाबू तो आजा भेंट करे बाबू कह देली अब तो आते बानी का पहली बार का बाबू कहतन तो ना मतलब ते इतना प्यार से ए बाबू लेकिन तू खिसिया ले तो बड़ी नीक लागले रे अच्छा सही में तो नीक लागी ना तो जल्दी आजा चुपचाप भेंट करे कहां आई घरे आवा गुरुजी घरे सब कुछ सूत गइल बा क्यों बा होना ना चिलवा के देखो बकरी रखी हम भेड़ के तोरो आज 4 गो बकरी रख देले दिया छोड़ा ना आज तो मर गइल लेकिन का करी छोड़ा तू कब आओ तोरा बताओ टाइम बताओ जल्दी लगले तू रख फोन 10:01 होता आवत नहीं लगले 2 मिनट में आ जाता नहीं ठीक बा जल्दी आ पता बा कहां हो जो हम खाना बनेला ना हां वही मैं ठीक बा रख तनी एकदम सुतल हराम कर चलो हम मिला ना तो कहीं के ऊपर मन बाकी साला कथा ना बड़ी में नींद लाग रहे और मिले के बोलावती ना जब तू हो कही कि अपन मन रहता तो बुला दे तड़ा ना हमार मन रहता तो नहीं खाना अच्छा चलो हो जल्दी कहाँ गई रहती सब बताओ रे बच्चो बताओ बच्चो अरे केना वाली रे भर दिन न पाता रहत ऐसे घर छोड़ के लेकिन तंचियो समझदार है कि कहीं सांझ के पहर भइल अपना घरे रहे के चाहिए बताओ दिन भर तो गायबे रहत ऐसे हई रातियों में 10 बज गइल तब गायब ऐसे अरे केना वाली रे तो लोग त नहीं कहू हाथ के नहीं गइल बड़ी सब जरूर है अच्छा रुका देखा तनी अगर ना होई ना तब एकरे मेरा क्लास लगाओ तो अरे बच्चियो ये घुमा नहीं थे रे मत एबरे चला तनी एकरे टाही में के केने गइल बिया आ तब एकरे के बताओ तई छतो पर नहीं थे रे बुचियो बर देखनी के पाता तंचियो नहीं खेला करते करना चल जब हम जाते सूते जो आई भी तब अपने आप बुझाई हेलो हेलो कहां बड़ू हो अरे कोई ठन लुकाइल बन भयो को बस चिल्ला खाना बया केनी आवो त मेन दोरिया पानी लिया के चलो केने बाड़ू हम नहीं देखले जन खाना बनेला सामने में घुसना हाय घुसना आगे सामने में पर्दा लगा सोचे हां देखियो भैया सुतल अब सोची हो सोचे अरे हां सोची लगो
देखिए भैया कभी से चिल्लात रहे ठीक बा कहता ना मनीषा मनीषा बुचियो बुचियो हम कुड़ा के सुत रही लुकाई रही अरे हई का दासा कइले बडु हो का करी उन भैया रह छत पे ना अब उतर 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 अब अब हम रुक लेते तारा के अब रुक ले बना अब और ये कर अब ये भौसन जी आजा रुक आजा अरे बाप रे बतावा खोका पे बटा बटा हट अरे कौन देख ले धीरे बोलन तो सुन ले बतावा कितना तोरा में एटीट्यूड भरा रहला का तू कहत फोन ना करेला ना आवेला भेंट करे आज तक पता नहीं केने के चांद केने उगल बन त आ गइल है देख ला आता ना 10 बजे 11 ही रात बजता रे धीरे धीरे बोला भैया ये सुतल हुई खटवा में भौजी पता ना कहां गइल बे तिलक में गइल बड़ी 10 11 रात बजता तोरी चलते मिल जाई बनी हमू गरे शादी में कपड़ा पर खोल देले बनी ठीक बा अच्छा अचानक तेरा प्लान कैसे बन गया हो भेंट करे के मन कइला त का करी ना नहीं त ना तो पता बा का करता हम जनवा अपन दे देते अपने आप के पगली कह के जब हम बोले ना तू आ जालू ना तब तू बोलेगू तो हम ना आइबो भैया खा बुचियो ए बुचियो भाभी चल जली ना तो और ना कना कावेला ना हमरा के हम सोचिए ना कि भेंट कर लेता है लेकिन का करी यार और जहां छूखो तो देख बुचियो प्यार मासो कौन सी बहाना बनावा जात रे का भाव बनावा जात रे अरे ससुर क्या करते रे अरे ई कौन रे अरे सुन तर भाव अरे रे के ना बाड़ू हो अरे क्या करते मर जी भो भैया मर जी रे भैया क्या करे ले दौड़ दो दादी करे हाँ क्या करे ले ए भैया पहले बता अरे बे ए भैया ए भैया सुन जाए सवा कहा तन कि आज 7-8 दिन ये नहीं के नहीं कहे मेरे याद तक कब है ना कब होने बेटा अरे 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 टाइम ले ले रही रे वो कॉपी लग रहा है फोन लग रहा है फोन अरे ना यही सब कहा तो नहीं कहे बताओ 10 बजे 9 बजे रात की गायब रहती है घर में भैया के माफ कर दो भैया माफ कर दो रुक तेरा का माफ कर भैया माफ कर आ मत रुक घर आ तब तेरा को बताओ रुक